तो कांई वियो? हाँ सा। आगे किसान हो। हाँ। तो किसान रे दो लड़कियां ही। ही। और एक लड़को। लड़को। तो लड़कियां बड़ी ही और लड़कियां हूँ छोटो एक बच्चो। बच्चो। तो किसान रो काम खेती करणो होवे। होवे। तो हरीश जी, किसान खेती करे। करे। तो खेती में भगवान देवे जण मान लो बेड़ा पार कर देवे। कर देवे सा। और मारवाड़ रा वास में केवे भाई, तीजी साल तो काळ पड़िया करे और जमाना कम होवे और आधो जमानो होवे कभी नो कभी भरपूर होवे। होवे। तो मारवाड़ में केवताणो चाले कि भाई तीजी साल मारवाड़ में काळ पड़े। पड़े। तो अब किसान खेती रो काम करे और दूसरो पुराना जमाने री बात है। है सा। तो खेती रे अलावा कोई दूसरो कोई धंधो हो कोनी। नहीं हो। जण किसान रे दो बैल हा। हाँ। बैल हा जण बैलां हूँ खेती करता। एक इकेवड़ो हळ हो, बेवलो होवे जण दो हळ रो होवे, जण एक हळ हूँ आपरे वे बैलां हूँ खेती करे। करे। अबे बैलां हूँ खेती करे जण किसान आपरे हेवे ज्यादा धान जण बेच देवे और जीमण आलो हेवे जण घर में काम ले। लेवे। तो यूं करता करता हरीश जी ने अर्ज करूं, बे लड़कियां ही जिकी बड़ी होय गिवी है। बड़ी वी जण किसान हा तो काम तो एक ही हो आदमी रे भाई, एक हूँ दो, दो तीन चार हला काम ज्यादा हीरा आवे नी काम धंधा में, जण आदमी रे रिपिया उबरिया करे। और एक टांग कमावण वालो आदमी आवे नी, बिने रिपिया टका उबरे कोनी। नहीं उबरे। क्यों कि कीं तो घर खर्चा में जाता रहे और कीं कोई दूसरी जगह और हूँ त्योहार है, कोई बाई बहन आवे तो मारे यूं कपड़ा लत्ता हूँ बे पया खर्च हो जावे। हो जावे। जण बे आटा लूण वाला काम चाले। चाले है। तो अब किसान रे वे लड़कियां बड़ी हुई जणे दोनों जणा ने चिंता लागी। लागी है। के वे यां लड़कियां री शादी करना, पीला हाथ कर और सासरे भेज देवां, जणे आपणो जमारो में जमारो रेवे। रेवे। अब लड़को तो आपणो छोटो है, एन इनो कोई सोच है कोनी, लड़कियां रो सोच है। तो भगवान नूं आ ईज प्रार्थना है मैं करूं के भाई, हे भगवान, मने बढ़िया धान अनाज देवे तो मैं अणी बायां रा ब्याव कर देऊं। अब ये तो किसान हरीश जी धरती माता ने माँ समझ और धरती माता ने याद करे। करे। हरदम मुंडे धरती माता ने अलावा कोई रो ई नाम लेवे कोई नहीं। और भगवान रो नाम भी लेवे, पण ज्यादा धरती माता ने याद करे, हे धरती माता, थू देई जको मैं बिनू सब, मने सबूरी है। तो जितो धरती माता देवे जने बिने वो बंदा हाथ जोड़, हे भगवान मने दियो जको ई धरती माता बहुत बढ़िया है। तो माता ने ही धरती माने, पिता ने ही धरती माने। माने। तो वो धरती रे अलावा कोई रो नाम ले कोई ने। बिने याद करे कि भाई, ई धरती माते सती है, जती है, सब ई माते ही है। या है। तो हरीश जी, अबे किसान के खेती करी। करी। खेती करी किसान, तो हरीश जी, बे खर्चो का तो लगे जो कोई बैठो यो कोई नहीं। किसान धरती माता ने कहे, धरती माता, म्हारे बच्चियां बड़ी होगी, अब थारो ही आधार है, एन तू ही मान लो यूं मने नी देई, जण म्हारी टाबरां रा पीला हाथ हेवे कोई नहीं। अब हरीश जी, वो खर्चो जो कोई लागो और नी कोई ज्यादा उबरियो, जे धान ही हो तो जीमण आलो ही हो। यो है। तो बिरूं तो कोई ब्याव वेवे कोई नी। नहीं है। क्यों जीमने धान चाहिए, धान बेच देवे और ब्याव कर दे तो धान तो पाछो मोल लेणो पड़े। पड़े। किसान कियो अब की बार कोई बात नी, अगली साल भगवान देई जण ब्याव कर देवां। ए अगला जमाना में तो बात राख ली। अबे लोग दुनिया कांई है, बड़ी बच्चियां बड़ी होगी। अब वे आदमी है जको केवे आपरी लड़कियां बड़ी होगी, आप ब्याव शादी करो। करो। एन आपरो धर्म है, बहन बेटी बड़ी है जावे, जणे आपां ने ब्याव कर, एन बिने हाथ फेर और केड़ो भी आपां ने कपड़ो लत्तो फेरा, एन बच्ची ने भाई विदा करनी चाहिए। सही है। और ज्यादा बड़ी करता जण आपणो घर रो धर्म हटे। हटे। ए लोग बातां करे जण किसान केवे, देखो, आ तो मने भी मालूम है के भाई बच्ची 18-19 साल री है जावे, जण बच्ची री शादी कर, एन बिनो आपरे जटे ठिकाणो करे, बिनो घर आपरे दिखाई देणो चाहिए। चाहिए। तो हरीश जी यूं कर दूसरी साल औरूं किसान खेती करी। करी है। खेती करी किसान, अब वे के भाई बळदां खेती बावे, बरसात वी, एन अब वो इक्के ओड़ो हळ बेवे, ए लारे लारे किसान वा बीजणी बीजे। बीजे। अब बीजणी बीजे जको चार आवड़ी, पांच आवड़ी बीजता बीजता हरीश जी, बी किसान रो एक बैल हो जको अचानक कोई तकलीफ वी, वो बैल तो खत्म हो गियो। अब वो बैल खत्म हियो हरीश जी, जणे बरसात हियोड़ी, कियो रे अबे तुड़तो बैल लावां कठूं, एन मांग्योड़ो बैल कोई देवे कोई ने। एन हाथों हाथ खरीदां तो अपणा कने पया है कोई ने। आ लुगाई कियो किसान री घराली के आप तो मान लो एक जवाड़ी पकड़ लो ने एक बळद है हीज। जको मैं लारूं बीजणी बीज बीजूं, एन आपां खेती बाय देवां। अबे हरीश जी, अबे एक बैल जोतियोड़ो ने एक उणे घरालो आदमी वो जवाड़ी पकड़ियोड़ो ने बे खेत ने बावे। बावे। अबे खेत बायो, तो ही हरीश जी ने अर्ज करूं, भगवान री कृपा वी, तो ही बीने तो वो जीमे जितो इज धान हियो। हियो। अबे लड़कियां बड़ी, अबे लोग दुनिया आवे, जका बाने पूछताछ करे रे भाया, थारे लड़कियां बड़ी हैगी, आंरा ब्याव तो कर दो। कर दो। ए थाणा राठा गेठा इमी चाली, एन घणी बड़ी है जावे, जण घर रो धर्म हट जावे है। अबे हरीश जी यूं कहवे, किसान चिंता करे, हे भगवान, यूं काई सत लेवे भगवान, म्हाने कीं न कीं तो देवे जणे भगवान, तो मैं बच्चियां री शादी करां। एन देवे कोनी भगवान, जीमण आलो देवे तो भगवान खाली जीमणो पेटा चूंटो चाले। चाले। ज्यादा आवे जण तो भाई धान बेच दां, एन नितर पछे बेचां कठ? नहीं बेच। तो हरीश जी तीसरी साल औरूं किसान खेत बायो। बायो। तो कोई उधारा पैसा लायो, जिकनो एक बां सेठां कनूं बळद खरीदियो। खरीदियो। क्यों बळद वो एक खत्म होगो। होगो। अब उणे खरीदियो, जणे सेठां रे पया आप माथे लिया, एन अब तीसरी साल औरूं खेती करी है। करी। अब किसान ने चिंता लागे, हे भगवान, मैं आ खेती करी, अबे बळद लायो हूँ मोल, सेठां रा रिपिया देणा, सेठां रा रिपिया उतार, एन बायां रा ब्याव करना। करना। अबे हरीश जी, ए तीसरी साल जण केवे के भगवान भाई तीजी साल तो नार ने ही भक देवे। देवे। तो के किसान रे भगवान भला दिन वे जको किसान रे लाटो हो। हो। अबे लाटो हो जको भगवान धरती माता बीने वरदान, बा धरती माता भगवान री कृपा बीने किसान माथे पड़ी। पड़ी। जको वो लाटो ईंटियां री ईंटियां तोड़ियोड़ी, वो लाटो बळ गियो। अबे लाटो बळियो तो भाई वे माथे पूळा पूंज दियोड़ी ढकियोड़ो के भाई बरसात पाणी आवे तो ईंटियां भींजे कोनी। नहीं भींजे। तो भाई पतंग उड़ी जको वो अब लाटो तो बळगो। अब वो किसान चिंता करे, हे भगवान, 3 साल हैगी खेत बावता ने, कीं हियो कोई नी, अब लड़कियां री शादी क्यों कर? क्यों कर? ए धरती माता, आप हूँ बड़ी मैं कोई ने मानी कोनी, मैं आप रे अलावा कोई रो नाव लेवां कोई नहीं। ए धरती माता, म्हारे आप लास्ट में लाटो बाजरी काढता ईंटियां पड़ी न आप तो हगळी राख बणाय देवी। ओ याद करे न कियो रे, अबे बच्चियां री शादी तो आपूं ई खेत बाणूं तो हेवे कोनी। नहीं हेवे। दूजो धंधो है कोनी। नहीं हेवे तो खेत में आपां भगवान नूं आत्महत्या कर लो। कर लो। तो वो किसान मन में हरीश जी, वो आपरे मरणा वाली आपरे मन में विचार लेणा गियो। मरणा वालो विचार लायो, एक रस्सी लायो, रस्सी लान अब खेजड़ी देख, एन कियो खेजड़ी री रस्सी घाल, एन फांसी खान खत्म है जाओ। अब वो प्रोग्राम बणा, काठो खायोड़ो न कियो भगवान, बच्चियां मोटी हैगी, अबे धान तो 3 साल लिया, जीमण आलो हियो 2 साल, अब के जको पूरो लाटो बळ गियो। अब भगवान जीमण आलो धान भी कोनी, अब बायां रे ब्याव करां क्यों? क्यों करां? अबे हरीश जी, अणनो वो आपरे फांसी आलो प्रोग्राम बणायो, अन के वो फांसी माथे चढ़ण लागो। लागो। एन के धरती माता, बा धरती माँ लुगाई रो रूप बणान धरती माता के वा धरती मूं निकली। प्रकट हेवी। प्रगट हेन कियो, ए किसान क्यों खत्म हेवे? ठीक है। कियो आप माजी कुण हो? एन कहते ही मारो है, मैं खत्म हूँ, मने क्यों मना करो? करो। मैं 3 साल या खेत में हूँ, मारे 2 साल तो निपजियो जको खाली जीमण आलो धान हियो। हियो। तो जीमण आलो काम चालतो, अब मारे दो लड़कियां है, बड़ी हैगी, 18-18, 20-20 बरी बाया, अब मारो घर रो धर्म अटे। अटे। अबे तीसरी साल बायो, ए भगवान, कोई पतंग मारे हाथ हूँ उड़ी तो, या कोई दूसरा आदमी कोई निकलिया, बा पतंग उड़णो, ओ मारो लाटो बळ गियो। जण मैं तो अबे दूसरो मारे कने की चारो है कोई ने। तो मैं तो खत्म है हूँ, ये तू कुण है माजी? आप मने आपरो परिचय दो। देवो। कियो मैं, तू रोजाना धरती माता ने याद करे, एन तू कहवे कि भाई मैं धरती माता रो पुत्र हूँ। हो। तो मैं थारी माँ हूँ और तू चिंता मती कर। कियो माजी चिंता नी करूँ, जणे खाली आप मने दिलासो दिलाओ, दिलासो दिलानो की नी। नी हवे। किसान माजी रा हरीश जी पग पकड़न बैठ गया। अबे माजी ने कियो, माजी वरदान देवो तो आपने पाछा जाण दूं, नी आपने जावण दूं कोई ने। एन जावो तो मैं तो पासी खान खत्म है जाऊं। धरती माता कियो रे भगवान, ओ भोळो जीव है, किसान है, इरे दो कन्या है, इनी ज्यादा इने चिंता है। है। तो आपां इना भगवान री कृपा हूँ कियो भाई किसान तू मारा पग छोड़। छोड़। कियो माजी वचन देवो तो थारा पग छोड़ देऊं। कियो भाई जणे थारे वो लाटो बळियो है, ई लाटा रे मायने जान देख, थारे कई मान लो बळियो कि नी बळियो, एक थने ऊपरू ऊपरू पूळा बळिया है, पूरो लाटो बळियो कोई नी। एन थू जको लाटो बळगो, ऊपरू ऊपरू बळियो है, एन थू मांय तो खोल की देखी कोनी, थू तो पासी हूँ खाऊं ने खत्म हेगो। हेगो। अबे खत्म नी होणो भाई, जान देख। देख। आ इती कियो न कियो माजी, आप ऊपरू कई, मने तो हगळो बळियोड़ो लागे। कियो नहीं, जान देखी, जण तने पतो लागी, अगर बळगो पूरो, तो भाई तू पासी खावे तो ही मैं तने पालां कोई ने। इती कहन भाई हरीश जी, वा धरती माता तो भी किसान ने दिलासा बंधा, एन अलोप होय गी। अलोप हीन के किसान कियो रे भाई, चालां देखां लाटा में, हकीकत में आप अपने धरती माता कह्यो है के भाई वो पूरो बळियो नी बळियो। अबे हरीश जी वीरे लाटा ने देखे, आगो लेन ऊपरू बे भाई योड़ो काळो काळो जो आगो लियो तो मांय हीरा पन्ना मोती हड़हड़ाट पळपळाट करे। करे। एन धरती माता ने कियो, ए धरती माता, आपने मैं बारंबार भूलां कोनी। ई धरती माते मैं रोजाना ही कहतो कि भाई धरती मोटी कोई नी। नहीं है। सबसे मोटी धरती माता है। माता है। आ 1000 आंचल है, 1000 आंचलों लोग ने कमान खावे। खावे। तो ए माता, मने धरती माता तूठी, ज्यूं औरों भी गरीब किसान है, बाने तू तूठ जे। तूठ जे। तो हरीश जी, बे हीरा पन्ना, बे किसान बहुत ईमानदार आदमी हो। हो। जण गांव रो ठाकर हो। हो। जण वो ठाकर साहब कने गाडो लेन गियो लेबर ने। गियो है। ठाकर साहब कियो रे आओ किसान, कियो ठाकर साहब आप लाटो लाटो। हो। कियो रे लाटो कहणो, बाजरी है, कई है भाई? कियो सा बाजरी तो कोनी, मारे खेत में चीजां निपजी है, हीरा है, पन्ना है, मोती है, जिकी ये चीजां है। है। आप जिनो हिस्सो लेवो जी तो ले लो। ठाकर कियो एड़ो ईमानदार आदमी तो आपां कठी देखियो कोई ने। लाटा लाटा जणे कई आदमी तो धान ने लुकाई देन, ओ आदमी हीरा पन्ना निपजिया है, जको अपने घरे गाडो भरन लेन आय गियो। कियो आप किसान भोळा भगत हो भगवान रा, आपरे कर्मा में लिख्योड़ो। लिख्योड़ो है। जणे आ होनो और ओ आपरे हीरा पन्ना मोती माणक आपरे कर्मा रा ही छे। कर्मा रा आपरा है। और इत्ता लोग एक किसान खेती करे। करे। तो आरे तो मैं तो होनो गहणो हीरा पन्ना मोती निपजियोड़ा देखिया कोई ने। तो आपरे कर्मा रो है, आपने भगवान धरती माता तूठी है, आप गाडो भरन ले जाओ, मैं आपरो लाटो लाटां कोई ने। एन धन्यवाद दी, वाह रे किसान, एड़ा किसान एड़ा होणा चाहिए। चाहिए। तो भाई धरती माता हरीश जी किसान ने जण कह नी के धरती पुत्र कुण है, वे किसान। है वे। तो किसान ने धरती माता तूठी और बच्चियां रा बढ़िया ब्याव करिया। और भाई किसान रे कोई बात री कोई कमी री कोनी, धरती माता तूठणो बी किसान रे हरी बाड़ी होय गेवे है। धन्यवाद सा। तो आज आप लोगों ने आ बात केड़ी लागे, आप लोग लाइक करो, कमेंट करो, शेयर करो और ज्यादा हूँ ज्यादा चैनल ने सब्सक्राइब करो। धन्यवाद।